आए आजकल के युग में जे बेटा के व्यवहार होला कल युग में तो माई के एक वेदना बा, एक निवेदन बा कि बेटा जब शादी करे जाला तो माई कहत रही बाबू देख बियाह करे जात रहे कोई बात नहीं खे, लेकिन कम से कम माई के मत भूलिए। आ 9 महीना में कैसे अपना पेट में रख के पालेली पोसेली सियान करेली पढ़ावेली लिखावेली, वही बात अपना बेटा के समझावे के प्रयास करेली एक माई। आई कैसे भाव बा, कैसे सुने। नवा महीना रे बउआ ओहो ओद्रा में रखलियौ रे दुलरुआ बउआ रे दुलरुआ बउआ 10वें में जाना माँ दियाऊ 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 रे दुलरुआ बउआ नवा महीना रे बउआ ओद्रा में रखलियौ रे दुलरुआ बउआ नवे महीना बउआ ओद्रा में रखलियौ रे दुलरुआ बउआ 10वें में जाना माँ दियाऊ रे दुलरुआ बउआ 10वें में जाना माँ दियाऊ रे दुलरुआ बउआ 10वें में जाना माँ दियाऊ रे दुलरुआ
सासू के देख के बउआ माए ना बिसरी है रे दुलरुआ बउआ। सासू के देखी बउआ माई ना बिसरिए रे दुलरुआ बउआ। सासू के देख के बउआ माए ना बिसरी है रे दुलरुआ बउआ। हृदय से रखली छुपाए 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 रे दुलरुआ बउआ। खुशी खुशी तू बउआ दिवस गमई है रे दुलरुआ बउआ। खुशी खुशी तू बउआ दिवस गवई है रे दुलरुआ बउआ। खुशी खुशी तू